आई हो भगवान, ई भर सक मुआ ना देत रहल हम मोबाइल। आय ई दोगला भर सक ना देत रहल ह, यही के चलते ना देत रहल ह। का जाने कौना माई सवतियन संगे रानी संगे फोटो घिचैले बा। सवतिया शॉर्ट शॉर्ट के घिचैले बड़े सन एकदम। आय बोल के अपन अथुइयो के घिचवा के आ भेजा कर देती से करे पर। आओ दोगला आओ तू ए बेरा आओ तो देख तो ना खजीमत बनावत न तो फिर से बात का हो कीप साइलेंट बालू का बात बा। तका तलू नजर में जने मिला के उड़ेबू का उड़ेबू न एबर तोर खून पी दे। खून है कौन के ह फोटो कौन हिया हैं हिया कौन कह कि का तनी नाच देखे गोरे में तो खिंचा रहल। अच्छा एगो दुगो नाच देखे गोरे खिंचाउन देला का ढेर हमरा ले तेज बनतड़ो हैं ढेर तेज बनल हमरा से। यही के चलते मोबाइल हट छो मत हमरा के। यही के चलते मोबाइल हमरा के मांगी न तना देले हैं दादा हो दादा। यही के चलते ना मेहर बेदू सर हैं हमरा सुगा है हमरा के पगला देलू पगला देनी तोर के पगला देनी जन तू हाई कइले बड़े तवन हैं आज के दिन से मोबाइल के हाथ ना लगई है ठीक ना। आ देखा तनी कैसे तू घर ले बहरी निकल ताड़े ना गोड़ काट देने तो फिर से बात का सुअर हो हम कहत नहीं कि सुधर गइल बड़ा तू हैं सुधर गइल बड़ा हो। लेकिन तू सुधरे के नाम ना लेबे का करते तरह के खातन का हम कहां इतना कइले बड़ा खात नहीं की हैं इतना सब का के खतर के खातन तारा के हैं भूख दिखतो में अरे मौज रे भोंक होल कदम पेटावा में सोचला ना शर्म नहीं खेला गत लाज नहीं खेला गत मुंह में करखा नहीं के पतात हैं मुंह में करखा तनी पोत लेता उन्हें जाके कहता नहीं के पता हम करखा हाड़ी लगा के पाछे पाछे पर रहता ले फोटो उन नचनियन कहता है खाली कहता ले कोनो पसंद कर देबे वो गुर में एक दिन नचिया देखे होवे नचनिया के करो सही से बता होवे नचनिया के अरे त नचनिया के हां ओकर फोटो बा जना के कहली ओकर बा फोटो देखाई कहां बा ओकर फोटो बा हैं झूठ खाली बोलेली देखावा तनी आई केव ना के ह के कर है फोटो के कर है फोटो ना कर के कर हैं के कर है बेवकूफ लागत तनी हम हैं हमारे लीला पे चुतिया लिखल बा हैं पता न तनी बेवकूफ लिखल बा हमर मुंह पे हैं हम पढ़ा लिखल ना हई पागल हो गए हई हम हैं फिर कहे निकल घर में निकल घर में निकल अब नहीं अब ना कहां फसर ला के मुंह दे सोडिल फसर ला के मुंह दे अब ना रे नोट निकले हम जड़ा में कहां जाई वो करे की दो ना ए डार्लिंग